आसुछि भयंकर लघुचाप 10 तारिखରୁ 14 तारिख पर्यंत बर्षिब। जिलापाल मानकु अलर्ट जारी कला पाणीपाग विभाग। बात्या यास जाऊ जाऊ आउ एक बड़ लघुचाप बंगोपसागर में सृष्टि हेबार पूर्वानुमान कर राज्य सरकार समस्त जिलापाल मानकु सतर्क रहिबा पई कहिसंती। आसंता 10 ରୁ 14 तारिख पर्यंत प्रबल वर्षा हेबो। तेबे से जिलागुड़िक कौन रही पाणीपाग विभागर संपूर्ण अपडेट जानिबा। वीडियो को आरंभ करने पूर्व वीडियो को लाइक करने सहित वीडियो तले थिबा सब्सक्राइब बटन को क्लिक करंतु। पाखरे आसुथिबा बेल आइकन को मध्य क्लिक करंतु सबुदिन देश दुनियार खबर जानिबा पाई। काली सकाळ जाए राज्यर 22टी जिला पाई येलो वार्निंग जारी करा जायछि। 5टी जिल्ला रे प्रबलरू अति प्रबल वर्षा नहीं सतर्क सूचना जारी करा जायछि। सेही 5टी जिल्ला मध्यरे मालकानगिरी, कोरापुट, नवरंगपुर, नुआपड़ा, मयूरभंज जिल्ला सामिल रहिछि। अन्य 17टी जिल्ला रे वज्रपात सह प्रबल वर्षा संभावना रहिछि। बालेश्वर, भद्रक, जाजपुर, केन्द्रापड़ा, कटक, जगतसिंहपुर, पुरी, खोर्धा, नयागढ़, गंजाम, गजपति, कलाहांडी, कंधमाल, रायगड़ा, बौद्ध, ढेंकानाल और केन्दुझर रे वर्षा वज्रपात संभावना रहिछि। संपृक्त जिल्लार जिलापाल मानकु सतर्क रहिबाकु एसआरसी निर्देश दैछंती।